हर के बाते नइ तो मानत हे, मोर भरथरी ना, बरजे बाते नइ तो मानत हे। हर के बाते नइ तो मानत हे, मोर भरथरी ना, बरजे बाते नइ तो मानत हे। घोड़ा के सवार, घोड़ा के सवार, ये दे मिर्गा के पीछू कुदावत, ये कुदावत बइद जी। ये दे मिर्गा के पीछू कुदावत, ये कुदावत बइद जी। बाघ के बघचोपी ये हरिना के उजार, कुकुर लुंगी ये मिर्गा ह। बाघ के बघचोपी ये हरिना के उजार, कुकुर लुंगी ये मिर्गा ह। मोर सांप के नाम ये दे चुन्नी ये वो, मोर बिच्छी के नाम ये दे धुरकी ये। मोला शोभा बरन नइ तो आवत हे, नइ तो आवत हे बइद जी। मोला शोभा बरन नइ तो आवत हे, नइ तो आवत हे बइद जी। बड़ सुग्घर दीदी, आप मन के स्वर म पूरा हमर छत्तीसगढ़ के जेन धरोहर हे, संस्कृति हे, वो बिल्कुल आप मन के अंदर झलकत हे। अउ आप मन ह सुग्घर हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला आप मन बिल्कुल संजो के रखे हो। संगवारी हो, जय जोहार, मैं आप मन के डोमा निषाद डेविल। संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन जानबे करत हव, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति धरोहर चिन्हारी ला सुग्घर खास पहुना के माध्यम से दिखाए के बूता करथन। त संगवारी हो, इही बीच में हमार छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी, जेन ह संगवारी हो अंतर्राष्ट्रीय स्तर में सुग्घर हमार छत्तीसगढ़ के लोक गाथा भरथरी गीत के गायिका आज हमार बीच में आए हे, हमार रेखा दीदी। तो संगवारी हो, आज के जेन हमार सुग्घर विषय हरय भरथरी गीत, ये भरथरी गीत ला कब से गाए जाथे, ये भरथरी गीत के सबसे पहिली गवैया कोन हे, ये भरथरी गीत के जेन संपूर्ण एखर जानकारी संगवारी हो, ये गाथा के एखर सब्बो जानकारी आप मन ला ये वीडियो के माध्यम से देखे ला मिलही। त संगवारी हो, आप मन बिल्कुल ये जेन आज के कार्यक्रम हे, ओला सिरावत ले देखव। तो संगवारी हो, आज के जेन हमार खास पहुना हे, आप मन ला मिलाना चाहत हव, अंतर्राष्ट्रीय भरथरी गीत गवैया हमार दीदी रेखा जलक्षत्री जी से। तो आवा संगवारी हो, दीदी, आप मन के हमार संझा के बेरा म जय जोहार हे अउ स्वागत हे। सब्बे झन ला जय जोहार। मैं भरथरी गायिका रेखा देवी जलक्षत्री, ग्राम मढ़र, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के हूँ। अउ आप मन भी आए हो, मोला अति आनंद, अति खुशी लगत हे। तो आप का पूछना चाहत हो, पूछो। तो सुग्घर संगवारी हो, दीदी सुग्घर अपन परिचय दिस हे। तो दीदी, आपसे हमन जानना चाहबो कि आप मन के वर्तमान में आप मन के कहाँ रहना होवत हे अउ का बूता चलत आप मन के, तो थोड़किन बताते हो। भाई, हमर मन के काम बूता तो कुछु नहीं, लेकिन ये मोर मइके हे। शुरू से मैं यहीच में हूँ। कुछ दिन के लिए, अब शादी तो हो गए है, लेकिन वही मान के चल कि मैं शादी वाले घर में नहीं हूँ। अपन मइके में रहिथों, मोर माँ के पास रहे। मोर दो भाई है, बलराम कृष्ण अउ मैं ओकर बहन एक झन। तो दो भाई एक बहन हन, अउ ये मोर मइहर हे, यहीच रहिथों। जब से वो लॉकडाउन का होइस, हमू मन डाउन हो गए हन। अभी खाली पीली बैठे हन। हमर शासन ह तो देथे प्रोग्राम, नहीं देवे नहीं कहन। साल में तीन ठिन, चार ठिन, छह ठिन अभी निकले हवय ओकर बारे में 11-12 कार्यक्रम के लिए। लेकिन अभी का करबे, बात वही है कि खाली पीली हन। तो दीदी, जैसे कि हमार मन के सुग्घर गोठ बात तो चलबे करत रही, तो आपसे दीदी हमन ह जिन भरथरी गीत हे, वो गीत ला कैसे प्रकार से, कौन प्रकार से गुनगुनाए जाथे, ओला थोकन गुनगुना के हमन ला सुनाते हो, फिर सुग्घर गोठ बात करते हैं। हाँ, तो मैं सुनावत हूँ अपन छोटे से भरथरी गीत। जैसे मैं मंच में जात हूँ, तो पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानथे। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला या, जेला सबो जगह जानथे। दूजे सुमरंव दीदी, ये महेश ला ना, ओकर सही नइये दानी कोनो, ये दे कोनो बइद जी। ओकर सही नइये दानी कोनो, ये दे कोनो बइद जी। विद्या के माता सरस्वती, माता सरस्वती ना, तेकर जोरूं दोनों हाथे ला। विद्या के माता सरस्वती, माता सरस्वती ना, तेकर जोरूं दोनों हाथे ला। काया से देव दिनेश हवय, जेकर लागत हवय पइया ला, ये दे पइया ला बइद जी। पांच देवी मिल रक्षा करो, मिल रक्षा करो, यही चाहंव वरदान ला। महादेव हय, ये दे अर्ज करे, जेला सुनव दे कर ध्यान ला, ये दे ध्यान ला बाई ये दे जी। जेला सुनव दे कर ध्यान ला, ये दे ध्यान ला बाई ये दे जी। ये प्रकार से आप मन ह मंच में भी गात हव। तो दीदी, बड़ सुग्घर आप मन के तो सुग्घर गुत्तुर बोली म आप मन बिल्कुल जेन भरथरी गीत ओला बिल्कुल आप मन अच्छा ढंग से संजोए हव। अउ दीदी, आप मन से जानना चाहबो कि आप मन ह ये जेन भरथरी गीत हे, एला कोन बछर के रहे हो, तब से आप मन ह शुरुआत करे हव? वैसे मैं बचपन से गात हूँ, मोर दादाजी से प्रेरणा मिले मोला। मेहत्तर प्रसाद वैद्य, मोर गुरु कहो। मोर दादा रामायण, महाभारत, लोकगीत, आल्हा, उदल, ये सब ओकरे करा, यानी राजा भरथरी के अंदर में ये सब कुछ, गोपीचंद वगैरह। तो पढ़े लिखे तो नहीं हों, पढ़े लिखे तो नहीं हों, लेकिन मोर दादा से प्रेरणा मिले, मैं दादाजी से सीखे हूँ। मोर दादा एक शब्द बोले हे, पंडवानी गाने वाला तो हजारों है, हकीकत बात है कि पंडवानी गाने वाला बहुत है, लेकिन राजा भरथरी के जीवन गाथा ये ला ते अपना। तो दादा के कहे से मैं ये राजा भरथरी के जीवन ला अपनाया। बड़ सुग्घर दीदी, आप मन अपन दादाजी से आप मन सुग्घर ओखर से ज्ञानवर्जन करके आप मन सुग्घर ढंग से आप मन ह हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक जेन लोक गाथा हे, लोकगीत हे, भरथरी गीत ला सुग्घर आप मन छत्तीसगढ़ राज्य के साथ साथ आप दूसरा राज्य में भी आप मन ह हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बगरावत हव। तो दीदी, जैसे कि हमन ह बचपन से भरथरी गीत के बारे म सुनत आवत हन, अउ आप मन ह दीदी, जैसे कि सेमी ह अपन ढेकरा के नार म अपन पूरा नार ल फैलाए रहिथे, वही प्रकार ले आप मन ह बिल्कुल हमर छत्तीसगढ़ आंचल के साथ साथ आन प्रदेश म भी दीदी आप मन सुग्घर ढंग से ये जेन भरथरी के लोकगीत हे, लोक गाथा हे, आप मन ह बिल्कुल आप मन ह बगरा के रखत हव अउ लोगन ल जाने के अउ समझाए के प्रयास करत हव। तो दीदी, आपसे जानना चाहबो कि जैसे कि ये भरथरी गीत ह का हरय, एला थोड़किन बतातेव। ये राजा भरथरी गढ़ उज्जैन, गढ़ उज्जैन हे, तो राजा भरथरी गढ़ उज्जैन के, ओकर नाम हे राजा भरथरी छे। तो जो राजा भरथरी के जो जीवन गाथा ला मैं अपनाए हूँ। वैसे तो हर जगह, राजस्थान, पंजाब, छत्तीसगढ़ में तो हमर दो ही झन रहेन, एक झन सुरुज बाई खांडे हे अउ दूसरा मैं हा। अउ अभी मोर जी चार पाँच झन मोर शिष्य हे। अभी टॉप के चलत हे किरण शर्मा, परंजन, महिमा ठाकुर, ये सब सात झन हे वैसे मोर शिष्य। तो राजा भरथरी के जीवन गाथा, महल में जन्म ले रहिथे। महल में जन्म लेथे तो 12 वर्ष में योगी हो जाही बोलथे ओला। कोन बोलथे? पंडित ह। रानी कहिथे, "12 वर्ष में योगी हो जाही? नहीं, ऐसे मत कहो, एकर नाम ला बदल दो।" तो कहिथे, "भाई, ब्रह्मा के लिखे मिटे नहीं जाए। अब ब्रह्मा जो लिख दे हे, एकर नाम कैसे बदलही?" तो फिर कहिथे, "नहीं, बदले ल पड़ही।" तो लतकठी दिहौं, वो दिहौं, लालच देथे ओला, मोहर दिहौं, धन दुहूं, दौलत दुहूं, ते कुछ भी दे महारानी, लेकिन ये नाम तो नहीं बदले सकय। राजा भरथरी नाम रही, तो राजा भरथरी ओकर नाम रहिथे। अउ 12 वर्ष में योगी होही बोलथे, तो ओकर चट मंगनी पट बिहाव बचपन में कर देथे रानी श्याम देवी से। जब रानी श्याम देवी से शादी होथे, सोन के पलंग रहिथे, तो सोन के पलंग सुहाग रात के दिन टूट जाथे। टूटथे तो वहीं से राजा भरथरी के योगी तनियन बोलथे, "मोर सोन के पलंग काबर टूटिस?" तो वो कहिथे, "पहली जन्म के," अपन बता देतिस, "पहली जन्म के," तो कथा समाप्त हो जातिस। तो बोलथे कि "ये ला मैं नहीं बता सकूँ, कैसे मोर बहिनी पिंगला है, वो बताही।" तो पिंगला करा ये वो दौड़ भाग लगा के अब राजा भरथरी रहते गिस। राजा भरथरी गिस तो बोलथे कि पहले जन्म के हस, वो हस, सात जन्म लेथे ओकर साली ह। तो आखिरी जन्म में पूछथे कि बता, ते तो सात जन्म ले चुके हस। अब ये जन्म में मोल बता, तो बोलथे कि पहली जन्म के वो तोर माँ है, अउ ये जन्म के तोर पत्नी है। ए प्रकार ले मतलब एखर गाथा हे। तो दीदी, जैसे कि जानना चाहबो कि आप मन बड़ सुग्घर ढंग से तो गाथा ला सुनाबे करत हव, तो ये जेन आप मन रखे हव, एला का कहिथे, अउ थोड़ा से गुनगुनातेव तो अच्छा लगतिस हमन ला। ये ह करताल ए, जैसे नारद मुनि बजरंग बली पकड़े रहिथे, हनुमान जी ह, ये ओकरे मन के देन हे। तो अब ओकर गाना हे, घोर रोवै घोरी सारी माँ, घोरी सारी मैया, हाथी रोवै हाथी सारी माँ। घोर रोवै घोरी सारी माँ, घोरी सारी माँ वो, हाथी रोवै हाथी सारी माँ, मोरी रानी अइया महलों में रोवै, मोर राजा रोवै दरबारे माँ, दरबारे माँ बाई दे जी। मोर राजा रोवै दरबारे माँ, दरबारे माँ बाई दे जी। राजा राजा भरथरी रहिथे ना, वो ह योगी कर जाथे, यानी बैराग के रूप में, तब ये गाना चलथे, कहाथे, हर के बातें नहीं तो मानते मोर भरथरी ना, बर जे बातें नहीं तो मानते, हर के बातें नहीं तो मानते मोर भरथरी ना, बर जे बातें नहीं तो मानते। घोड़ा के सवार, घोड़ा के सवार, ये दे मिर्गा के पीछू कुदावता, ये कुदावता बाई ये दे जी। ये दे मिर्गा के पीछू कुदावता, ये कुदावता बाई ये दे जी। मतलब ये प्रकार ले आप मन ह गाथा ला सुनाथव। तो दीदी, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि ये हमर छत्तीसगढ़ आंचल म सबसे पहली जेन भरथरी गीत के गवैया रहिस, गायिका रहिस हे, ओला थोड़किन बतातेव। हमारे छत्तीसगढ़ में सबसे पहली सुरुज बाई खांडे, वो ह भरथरी गायन करे, मात्र गीत गाथे, अउ मैं ह का हे, गाथा गाथंव। राजा भरथरी के जीवन गाथा, एला कहिथे लोक गाथा, जीवन गाथा। तो वो गायिका सुरुज बाई खांडे, मैं रेखा जलछत्री। बड़ सुग्घर दीदी। तो दीदी, जैसे कि भरथरी गीत ह कौन सा विधा में हे, जैसे कि कौन सा गायन में, एला थोकिन बतातेव। एकर विधा तो अपन अपन प्रांत में सब अलग अलग ढंग से गाथे, लेकिन हम छत्तीसगढ़ में हम यही ला अपनाए हवन, अउ बीच बीच में भजन में डालथों एमे। काबर गाने च गाने में तो आदमी बोरिया जाथे, आय नहीं? हाँ, हाँ। तो बीच बीच में भजन डालथों। तो एक ठे भजन गा के बतात हूँ आप मन ला। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे रे? भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना? कहाँ खोजे ला जाबे गा, कहाँ खोजे ला जाबे जी? भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना? सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला जाबे ना? वाह दीदी, बड़ सुग्घर ढंग से आप मन भजन भी सुनाए हो हमन ला। अउ संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से दीदी बताइस हे कि ये जेन भरथरी गीत हे, एक लोक गाथा हे, एक राजा के कहानी हे, अउ सुग्घर ढंग से अपन कहीं भी मंच में जाथे, सुग्घर ढंग से अपन ये गाथा ला लोगन मन के बीच में सुनाए के प्रयास करथे। दीदी, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि आप मन ह हमर छत्तीसगढ़ आंचल में तो सुग्घर आप मन तो भरथरी गीत ला आप मन ह सुनाबे करत हव, लेकिन आपसे जानना चाहबो कि दीदी, ये भरथरी गीत ला आप मन कहाँ-कहाँ जाके आप मन ह हमर छत्तीसगढ़ के अलावा एला थोकिन बतातेव। वैसे भारत के हर कोना-कोना मोर प्रोग्राम होए हे, भले अब छत्तीसगढ़ में नहीं बलाते त का होथे ज्यादा, लेकिन अब जानकारी होए ले छट्ठी, बरही, बर बिहाव सबे में जात हूँ। काबर? अब पता चल के धीरे-धीरे दूरदर्शन में देखत हे, रेडियो में सुनत हे, बचपन से जे सुनत रहिथे, तेन मन कहिथे, "या, हम तो सुनत भर रहेन दीदी, अब तोला साक्षात देखत हन।" हमर गाँव में जानथस तो छट्ठी बरही में बलाथे, हम जाथन। अउ देश विदेश में केवल मैं दो तीन जगह गे हूँ, जैसे जर्मनी हे, मास्को हे, एक ठी ला त मोला बोले नहीं आय। तो दो तीन जगह वहाँ गे हूँ। अब हमर जे छत्तीसगढ़ से बाहर बहुत अच्छा मोला इसने मिले सबसे। इलाहाबाद केंद्र, नागपुर केंद्र और कलकत्ता वाले, ये सब जोन है ना, खैरागढ़ विश्वविद्यालय से मैं वहाँ से निकले हूँ। तो दीदी, जैसे कि जानना चाहबो कि आप मन विदेश में भी गए हो, तो कैसे, कौन प्रकार ले अपन प्रस्तुति करत रहे हो? का वो मन हमर भाषा ला समझत रहिस? ये थोड़किन बतातेव। वो भाषा ल कहाँ समझही? खाली म्यूजिक ला समझही, वाह, वाह, ऐसे भर करे वो मन, हैं? तो जैसे कि हम छत्तीसगढ़ में गात रहेन और जो दादा रहे तेन अनुवाद करके अपन इंग्लिश में ओला बताए, बहुत अच्छा लगे। वहाँ तो यही अपन धुन रहिसे, भजन सुनात हूँ। हाँ। वो भजन बहुत पसंद करत रहिसे, वाले भजन ले। तार ले उबार ले, उबार ले मोला, तार ले उबार ले, उबार ले मोला। दीनानाथ दीन बंधु सब कहिथे तोला, दीनानाथ दीन बंधु सब कहिथे तोला। हाँ, तार ले उबार ले, उबार ले मोला, तार ले उबार ले, उबार ले मोला। ये भजन की धुन है। तो बोले, "ये क्या चीज़ है, ये कैसे गाते हैं?" तो उसका वो घोर पूछे तो हम घोर बताएं। घोर मतलब हमर छत्तीसगढ़ में पद बोलते हैं, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाथी के गोर ला मंगर हा धर लिस, हाथी के गोर ला मंगर हा धर लिस, मंगर हा धर लिस जी, मंगर हा धर लिस। किटकिटा के चाप के ओकर लहू ला बोहा दिस, लहू ला बोहा दिस गा, लहू ला बोहा दिस। दीनानाथ दीन बंधु, दीनानाथ दीन बंधु सब कहिथे तोला। हा, तार ले मतलब ये प्रकार ले आप मन ह वहाँ सुग्घर प्रस्तुति दे हव। दीदी, हमन तो जैसे कि भरथरी गीत ला आप मन सुग्घर ढंग से लोक गाथा ला आप मन ह बिल्कुल सुनाबे करत हव, तो आपसे जानना चाहबो कि दीदी, भरथरी गीत हे, ये भरथरी गीत म कौन-कौन से प्रमुख रूप से वाद्य यंत्र के जेन प्रयोग होथे, ओला थोड़किन बताते हो। एकर प्रमुख हवय, जैसे सरांगी हे, चिकारा हे, गायक हे, ये पहिली तीने झन गाय बजाय, ओ धर के खंझेरी हे, अतने चलत रहिस हे। अब हमन गात बजात हन, हारमोनियम, तबला, बैंजो, पैड, नाल, ये सब लेके चलथन हमन। हाँ। तो दीदी, आप मन से जानना चाहबो कि अभी के जिन युवा हे, हमर छत्तीसगढ़ के हमर भाई बहिनी मन हे, ओला का संदेश देना चाहत हव? तो सबसे बड़ी बात तो अभी आप जो बोले हो धरोहर ला, तेकर लिए धन्यवाद हे। अउ आज के युवक, आज के दाई मन, बहिनी मन ला हम यही संदेश देना चाहतन कि हमर छत्तीसगढ़ी बोली, छत्तीसगढ़ी भाषा ला अपना के रखे रहो। अउ दूसरा तरफ के ला सुवारी मुआरी का का किथे, ये हमर छत्तीसगढ़ के शब्द नो है, है नी? तो हम युवा मन से भी बोलत हन कि हमर छत्तीसगढ़ी बोली बचन अउ हमर छत्तीसगढ़ी जो भाषा हे, ओला भूले झन। तो संगवारी हो, बड़ सुग्घर ढंग से हमार आज के हमार भरथरी गायिका, जेन अंतर्राष्ट्रीय गायिका हे, रेखा जलक्षत्री दीदी, बड़ सुग्घर ढंग से आज के जेन कार्यक्रम म सुग्घर ढंग से भरथरी के बारे म बतइस हे। अउ सुग्घर ढंग से संगवारी हो, आज के हमार जेन युवा मन ला संदेश दिस हे। त संगवारी हो, आप मन से कहना चाहत हूँ, बिल्कुल आप मन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला आप मन जाना अउ समझा, अउ साथ म संगवारी हो, छत्तीसगढ़ के बोली भाखा ला बोलव। त संगवारी हो, आप मन से फिर मिलबो नवा खास पहुना के रूप म। त संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।